मधु, देख ना, मोर बहिनी के बेटी के शादी हे, तेकर बर इही लुगरा ले हंव। एकदम दुल्हिन लुगरा कस बढ़िया दिखत हे दीदी। वाह मधु, एक घाव खोल के तो देख ले, ओकर बाद बताबे कइसे लगत तेला। बिना देखे ही बढ़िया लगत हे कहात हस। दिखत तो हे दीदी, अतेक सुग्घर घिरी करके झिल्ली म रखाए हे, त जबरन खोल के काबर घिरी ल बिगाड़न दीदी? अउ ते पसंद करे हस त अच्छेच होही दीदी। हाँ मधु, अउ का का लेबे दीदी गीतांजलि बर? मैं तो सोचत रहेंव मधु कि पायल बस अउ ले लेतेंव, तहन जोरन के सामान तो लेवाते रही बाद में कहिके। अउ ते जाबे नहीं मधु? जाहूं ना दीदी, फेर तोला तो अभी मायके जाना रहिस ना मधु, माँ ह तोला अब्बड़ दिन हो गे हे नहीं आए हस कहिके बोलत रहिस हे। ले ना दीदी, मैं बाद में चल दूहूं। तुंहर यहाँ माँ तको मोला अब्बड़ घाव बुलाए हे अउ मैं एको घाव नहीं गे हंव दीदी। अउ इही तो मौका रथे सबसे मिले जुले के, अउ मइके तो मैं बाद में भी जा सकथंव दीदी। ते मोर घर के शादी बर अपन मइके नहीं जांव कहत हस मधु? सच में तोर जइसे देरानी बहुत किस्मत वाली जेठानी ला नसीब होथे, अउ मैं वो किस्मत वाली जेठानी हरों जो ते मोला मिलेस मधु। तोर कस बड़े बहिनी जइसे जेठानी भी बहुत कम देरानी ल नसीब होथे दीदी। दीदी सुन ना, मैं हा गीतांजलि ला लुगरा अउ सुहाग के सामान के साथ साथ चांदी के सिंदूरदानी दूहूं कहिके सोचे हंव दीदी। बहुत अच्छा सोचे हस मधु।